भोजन विधि केर बरसी खिजूर और दुख भोग एतवार अप्रैल महीना के 13 तारीख 2025। सुसमाचार पाठ दुईटवा है। पहला लूकास 19 वचन संख्या 29 से 40, दूसरा दुखभोग पाठ लूकास लिखित अध्याय 22 वचन संख्या 14 से अध्याय 23 वचन संख्या 56 तक। दुखभोग पाठ बहुत लंबा होय के चलते नी पढ़ल जाई। आज केर दुईटू सुसमाचार पाठ केर मुख्य संदेश ये है के संदेश देवैया मोहे को फादर फ्रेडरिक संतमायर SVD। आज अगर हमरे खिजूर डहर के हाथ में धैर के यात्रा करेक बेरा प्रभु यीशु के जय जयकार करा थी होले ओकर नमूना धैर के पापी और कमजोर आदमी मन लगिन दया चंगाई क्षमा और मेल मिलाप के काम करे चाहिए। छोटका रूप में काबो होले मुख्य विषय है के दुख भोग के समय यीशु के दया के अनुसरण करे। क्रीस में प्यारे भाई और बहन मन, आज के पूजन विधि में दुईटू भाग है। पहला भाग के मिस्सा के जगह से तनिक दूर बटे पहला वेदी से लेके मिस्सा के मुख्य वेदी पहुँचे तक मनाल जाए। आ दूसरा भाग मिस्सा के वेदी ठीन मुख्य वेदी ठीन मनाल जाए। पहला भाग में यीशु के जेरूसलम यात्रा के यादगारी मनाल जाए। यात्रा के समय यीशु के जय जयकार के नारा लगल जाए और खुशी मनाल जाए। मगर दूसरा भाग में सब जय जयकार और खुशी बंद करल जाए। वहाँ यीशु के दुख भोग के यादगारी मनाल जाए और उकर चलते दुख की दुख से लगिन आज के पूजन विधि लगिन दुईटू नाम है, खिजूर एतवार और दुख भोग एतवार। इकर से कलीसिया बताए खोजल की हमार जीवन में हो कभी कभी खिजूर एतवार है और कभी कभी दुख भोग एतवार लगले है। माने ये लेके हमारे जीवन में हो एक बटे विजय यात्रा है और दूसरा बटे क्रूस रास्ता है। हमारे जीवन में ऐसा समय आवेल जब हमरे खुशी रहिला, सुखी रहिला, खुशी मनाइला। खुशी ही लगिन कि अपन काम में सफलता पावेल, परीक्षा में बेस पास बेस रिजल्ट पावेल, बेस नौकरी पावेल, बेस नया घर बनाएल, अपन छुआ पुता मन के बेस लेके शादी बिहा करिल और उमन के बढ़िया से सेटल करिल, अपन मतलब पूरा करे परिल, अच्छा हमार तबीयत एकदम अच्छा रहेल और सुबह मन बेस से बेस रहिल। हमार जीवन में और खुशी के समय आहे जब आदमी मन हमरे के शाबाश कहें, हमार नाम करें, हमार गुनाइन करें, हमरे के बधाई देवें, हमार इज्जत करें, हमरे के सहयोग करें, हमरे के सहारा देवें, सहायता करें। ये है कि हमार विजय यात्रा, हमार खुशी के अनुभव। आज के सुसमाचार पाठ पहला वाला पाठ जे वेदी पहला वेदी टीन सुनल जायल पढ़ल जायल कहेल कि यीशु के जीवन में हो उसने है होलाक ओकर जेरूसलम यात्रा बेरा आदमी मान भीड़ की भीड़ ओकर बड़ाई करते नारा लगत रहा, धाइन है काहे ऊ राजा जे प्रभु के नाव से आवेल। वचन संख्या 38। मगर जब दूसरा वेदी टीन पहुँचेल तब यीशु के दुखभोग के पाठ सुन के हमरे अपन जीवन के जेरूसलम में पहुँच जाइल, यहाँ अपन दुखभोग पर मनन चिंतन करिल। आज के दुखभोग पाठ बताहल कि यीशु हमार दुख विपरीत के हरेक परिस्थिति के अपन ऊपर उठाई ले लाए, जैसन कि अपन निज आदमी मन से जे विश्वासघात और इनकार करल गेलक, विश्वासघात और इनकार करल जाए। एकले छोड़ के भागेक, अपमान निंदा और बेइज्जत होवेक, झूठा दोष लगल जाएक, भयानक मानसिक और शारीरिक पीड़ा सहेक। संत लूकास के लिखल आज के दुख भोग पाठ में गोटेक बात ऊपर विशेष जोर देवल जाए। यीशु अपन भयानक दुख तकलीफ और क्रूस डहर के बीच में हो गिरल पड़ल और कमजोर आदमी मन लगिन दया के काम के करते रहलाइन। वो अपन प्रेरित काम में जे चंगाई, मेल मिलाप, दिलासा, क्षमा और दया के मिशन काम फापी मन लगिन, नारी मन लगिन, परजैतिया मन लगिन, हेजल बेणल मन लगिन और बैरी मन लगिन कई रहाई। ओके अपन दुख, अपन खुद के दुख संकट और क्रूस रास्ता बेरा हो जारी रखलाई। यहाँ हमरे देखे पर थी कि यीशु अपने खुद भयानक दुख तकलीफ और बथा पी रहा में तड़पे बेरा हो अपन दुख के खातिर नहीं करके दूसरा मन के बचाए कर सहायता करे लगिन कदम उठा लाए। नीचे देवल विवरण से ये विषय साबुत होवेल। पहला, गेत्सेमनी बारी में यीशु अपन ऊपर अवैया भयानक दुख संकट के बारे सोच के यतना अगबकाल कि ओकर गरम पानी लहू के टिप्पा बन के भूये टप टप चुएक लगलक और स्वर्ग के एक दूत के ढाड़स बंधुआलक। लूकास के अध्याय 22 वचन संख्या 43 अनुसार एकर से वो हमार जीवन के भयानक दुख तकलीफ बेरा हमार मन घबराई जाए और हमार दिल टूट जाए के अवस्था में भागी होलाई। आई हो हमार मानसिक पीड़ा बेरा वो हमरे के दिलासा और सहारा देवे के ले हम देवे ले हमार साथे आए का रवरे विश्वास करा थी। दूसरा, जे कन पतरस यीशु के 3 बेर इनकार करला से कन यीशु उल्लेट के ओके एक ढीठ देखलाई। ये दया और प्यार भरल नजर पतरस के दिल के पिघलालक और ओके यीशु के देवाल चेतावनी के यही करवालक। आइज मुर्गा बोले के आगे हैं तो मौके 3 बेर इनकार करबे। वचन संख्या 61 और ओकर पछतावा के कारण बनलाक। वचन संख्या 62 के अनुसार आई हो प्रभु हमारे लेके पापी मान ऊपरे दया भरल नजर से हमरे के एक ढीठ देखें जे लेके पतरास के देखलाई का पतरास लेके ओकर दया के नजर हमार दिल के कठोरता के पिघलायक और हमार दिल में पछतावा के भाव जगायक पारेल की। नंबर 3, जे कन जेरूसलेम के जनाना मन यीशु लगिन खानत रहाई से कन यीशु अपन दुख के नी सोच के काहेन कि ऊ मान उकर लगिन ना कांदोक मगर अपन लगिन और अपन छुआ पुतल मन लगिन कांदोक। वचन संख्या 30 अध्याय वचन संख्या 27 से 29 में लिखा है का हमरे यीशु के क्रूस रास्ता बेरा उकर लगिन एकला नी कांद के अपन लगिन और अपन छुआ पुता मन लगिन हो खांदिल की का हमरे अपन छुआ पुता परिवार समाज और देश के दुर्दशा देख के उकर लगिन खांदिल की का हमरे गिरजा घर में यीशु के दुख सोच के कांदाल पाचे समाज और बुराई से खुद बचे और दूसरा मन के बचाए लगिन कोनो फिकिर कारिल की का हमरे वो मौका मन लगिन खांदिल जे बेरा हमरे पाप और बुराई के अपन ऊपरे राइज करे दिली और ओकर गुलामी में रहली चाहे बुराई के रोके के बदली ओके साथ देली का हमरे हमार छुआ मन के बेमतलबी जीवन और दुनिया के अन्याय अत्याचार घुसखोरी सामाजिक गुनाहमान इत्यादि लगिन कांदिल की का हमरे अपन गोइठ बात और व्यवहार से ये परिस्थिति में भागीदार होई ही की। चौथा, यीशु क्रूस पर भयानक दुख से तड़पिक बेरा क्रूस के नीचे हंसी ठट्ठा करैया बैरी मन के क्षमा करके ऊमन लगिन आबा ईश्वर से विनती कर लाए। यतना बड़का दोषीदार मन के दोषीदार मन के ऊपरे हो उ दया कर के कहलाइन कि उ मन का करें से के नहीं जाने। वचन संख्या 24 अध्याय 23 के अनुसार कठोर से कठोर बैरीमन के क्षमा देवे के नमूना क्यों क्यों ख्रिस्त विश्वासी मन के दिल में इतना गहराई से छपाई जाहे कि वो मन ये नमूना धैर्य के कठोर से कठोर और निठुर से निठुर बैरी मन के हों क्षमा देवे पाई रहाई। नमूना लगिन हमार उड़ीसा राज्य में एक विदेशी मिशनरी ग्राहम स्टेन्स के स्त्री ग्लैडिस स्टेन्स अपन पुरुष और दुई जन निर्दोष छुआ मन के जान से मरैया बैरी मन के खुलम खुला क्षमा देवे पर लाई। वहन यार मध्य प्रदेश राज्य इंदौर डायसिस में मिशनरी काम करैया सिस्टर रानी मरिया केर बहिन जेहल में अपन दीदी केर हत्या करैया बैरी केर हाथ में राखी परब दिन राखी बांधलाएं और उके भैया कहलाएं। ये जान मरवा सिस्टर रानी मरिया के दिन दहाड़े बस गाड़ी से खींच उतराई के चाकू से 54 बेर 54 टाइम्स 54 बेर मार मार के चीर फाड़ कर रहा है। अगर ये ख्रिस्त विश्वासी मन इतना भयानक जान मरवा मन के क्षमा देवे पर लाए हले हमरे खा लगे हमार परिवार और अड़ोस पड़ोस के आदमी मन के छोट छोट दोष गुनाह मन के यखन तक दिल में जमा करके रही की। पांचवा, यीशु क्रूस ऊपरे से एक पछतावा करैया डाकू के जे उकर नीचे हैं क्रूस में ठोकल जाय रहे, उकर जे उकर लेके हैं क्रूस में ठोकल जाय रहे, अपन दया से स्वर्ग राज के इनाम दिलाए। ये लगिन कि वो अपन पाप दोष के स्वीकार करके कहला, ये यीशु जे कन रौरे अपन राज में आवाब तो मौके याद करू। वचन संख्या 42। ईसान करके यीशु सोब मन लगिन पछतावा और क्षमा के दूरा डाहर खोल दिलाए। का हमरे यीशु के ईसान काहे परब, हे यीशु मोखो याद करो, मैं एक पापी है को। छठवा, यीशु निर्दोष होई के हो एक महादोषीदार लेके एक आदमी और बेइज्जत के मरण मोरलाए। यीशु निर्दोष होई के हो एक महादोषीदार लेके एक अपमान और बेइज्जत के मरण मोरलाए। लुकस के लिखल दुखभोग पाठ यीशु के निर्दोषता ऊपरे बगरा जोर देवे। पिलातुस 3 बेर यीशु के निर्दोष घोषित कर लाए। 23 अध्याय वचन संख्या 4, 14 और 22। हेरोदों के निर्दोष पालाए। वचन संख्या 15। पछतावा करैया डाकू हों ओके निर्दोष घोषित कर लाए। वचन संख्या 41। और रोम सरकार के शतपति वचन संख्या 47 में शतपति हों ओके निर्दोष घोषित कर लाए। जे का नाम रे यीशु केर निर्दोषता के बारे सोचिल तब हमार मन में सवाल उठेल, दुनिया में कहाँ लगे निर्दोष और धर्मी आदमी मान हो दोषी ठहरल जाए। ईश्वर कहाँ लगे ईसन होवे देवेन। आइज काइल हमरे देखिल कि आतंकवादी मन और पुलिस मन के द्वारा कितना ना कितना निर्दोष मन मार मोरल सताल और गायब करल जाए, अपहरण करल जाए। जे मन अपन हक और मानव अधिकार लगिन शांति ढंग से लड़ेन से मन के ऊपर गोली चलाए वो मन के मार मोरल जाते। का हमरे ईसन आदमी मन के चेहरा में क्रूस ऊपर टंगाल क्रूसित यीशु के चेहरा देखे पाविल किए। का हमरे हाँ कभी कभी निर्दोष आदमी मन के दोषी ठहराइल की। जे यीशु निर्दोष होई के हों इतना भारी क्रूस के दुख उठालाए हमार में दया और मन फिराव के भाव जगाए पारेन की। आइज खिजूर यात्रा बेरा हमरे अपन हाथ में खिजूर डायर डायर के नारा लगा ली ख्रीस राजा की जाय, दाऊद के बेटा की जाय। मगर सवाल ये है कि का हमरे अपन असली जीवन में यीशु के दुख भोग और क्रूस डहर बेरा देखा वो प्रेम, दया और क्षमा के नमूना अपन जीवन में देखाए पारिल की, विशेष करके जब हमरे खुद तकलीफ में रहिल और ये काम करे के लगिन हमरे के बगरा त्याग करे के पड़ेल। अब अगर करिल होले ख्रीस्त सचमुच में हमार दिल के राजा बन जाए और ओकर महिमा होल, जे लेके यीशु के जेरूसलम यात्रा बेरा आदमी मन नारा लगाई के नारा लगा लाए और हमरे हों जुलूस बेरा उसने है कर ली। बिनती, हे क्रूसित यीशु, कृपा देवु की हमरे मन रहो प्रेम, दया, क्षमा और परक निंदा में परक चिंता के अपन जीवन में पालन करे पर आप जाओ भी उकर लगिन हमरे के दुख उठाए और तकलीफ हमरे के दुख उठाए और बलिदान करे पड़ी, बलिदान करे पड़ी। आमीन।